नाज़रीन, सिंध के मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात ऐं ॿोॾि मुतासिरनि तरफ़ां वाहर न थियण ऐं पाणी निकाल न करण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरनि ऐं धरणनि जो सिलसिलो जारी आहे। एसएस न्यूज़ जे नुमाइंदनि मूजिबि रतोदेरो में यूसी जुमो अगम जे ॻोठ अली मोहम्मद बिरोही जे रहवासियुनि इमदाद न मिलण ख़िलाफ़ जेकबाबाद रोड ते टायर साड़े एहतिजाज कयो, जंहिं सबबि गाॾियुनि जूं डिघियूं क़तारूं लॻी वयूं। एहतिजाज जी अॻवाणी कादिर बख़्श बिरोही, करीम बख़्श बिरोही, रसूल बख़्श बिरोही, शाहनवाज़ बिरोही ऐं ॿियनि कई। मलकानी शरीफ़ में पराण घारे जे मुतासिर ॻोठाणनि महराब चांडियो, खुर्शेद आलम आराई, सोनू चांडियो ऐं भरपासे जे ॻोठनि जे रहवासियुनि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। सरहाड़ी वार्ड नंबर 1 में मक्सी बिरादरी पारां बरसात जो पाणी निकाल न थियण ख़िलाफ़ एहतिजाज करे पंहिंजी मदद पाण तहत क्रेन मशीन ज़रिए ज़मीन खे बंदि ॾियारियो वियो। मुज़ाहिरीन अली रज़ा मक्सी, शाबेक मक्सी, कुर्बान मक्सी, मंठार मक्सी ऐं ॿियनि इंतज़ामिया ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। सखर में ॿोॾि ऐं बरसात मुतासिरनि लाइ ईंदड़ इमदादी सामान में थींदड़ करप्शन ख़िलाफ़ जमात इस्लामी पारां कासिम पार्क खां प्रेस क्लब ताईं रैली कढी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते मुज़ाहिरीन जे अॻवाननि मोहम्मद हुसैन मेहनती, अब्दुल हफ़ीज़ शेख ऐं ॿियनि जो चवणु हो त सरकार खे वॾी मिक़दार में इमदादी सामान मिलियो आहे, पर उन सामान ते चूंडियल नुमाइंदनि जा घण घुरिया कब्ज़ो कयो वेठा आहिनि। मीरपुर माथेलो में शहरियुनि पब्लिक हेल्थ इंजीनियर पारां पैसा वठी पाणी निकाल करण ख़िलाफ़ एहतिजाज कयो। आसिफ़ाबाद मुहल्ले में खोही जो गंदो पाणी घरनि में दाख़िल थी वियो। रहवासियुनि अकरम लाशारी ऐं ॿियनि जो चवणु आहे त पाणी निकाल कराइण जा पैसा न ॾियण ते पाणी निकाल नथो कयो वञे। तलहार में जमात इस्लामी पारां तालके तलहार समेत बदीन ज़िले जे ॿोॾि मुतासिरनि जी वाहर न थियण ख़िलाफ़ जमात इस्लामी तरफ़ां मुज़ाहिरो कयो वियो। अल्लाह बचायो हाली पोटो, अली अहमद बलेदी, नूर अहमद बलेदी, अली अहमद शाह ऐं ॿियनि जी अॻवाणी में प्रेस क्लब अॻियां एहतिजाज कयो वियो। शहदाद कोट में जमात इस्लामी जे कारकुननि ऐं ॿोॾि मुतासिरनि इमदाद जी विरासत में मुबैना करप्शन ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। डॉक्टर इम्तियाज़ शेख, हाफ़िज़ मंसूर अबड़ो ऐं ॿियनि जी अॻवाणी में हथनि में प्ले कार्ड खणी अल्लण शाह खां बाईपास ताईं रैली कढी एहतिजाजी मुज़ाहिरो करे हुकूमती नाअहली ख़िलाफ़ नारेबाज़ी कई वई। होॾां शहदाद कोट में अंधनि, गूंगनि, ॿोड़नि ऐं माज़ूरनि राशन ऐं टेंट न मिलण ऐं वाहर न थियण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। मख़सूस माण्हुनि अली मोहम्मद बिरोही, सुधीर सेलरो, मोहम्मद बिन बिरोही, असदुल्ला सुमरो, रहीम बख़्श ऐं ॿियनि जी अॻवाणी में प्रेस क्लब अॻियां इशारा करे एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो ऐं वाहर जी अपील बि कई वई। नवाबशाह में PTI तरफ़ां शिराज चौक वटि महांगाई ऐं शहर मां बरसाती पाणी निकाल न करण ख़िलाफ़ इनायत अली रिंद ऐं ग़ुलाम अली उन्नड़ जी अॻवाणीअ में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। शहदादपुर में जमात इस्लामी पारां बशीर लाखो, अहमद अली निज़ामाणी, आसिफ़ महमूद कुरैशी ऐं ॿियनि जी अॻवाणी में प्रेस क्लब अॻियां हुकूमत पारां बरसात ऐं ॿोॾि मुतासिरनि जी मदद न थियण ख़िलाफ़ एहतिजाज करे नारेबाज़ी कई वई। नाज़रीन, वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।